अस्सलाम वालेकुम भाऊ। वालेकुम सलाम। यार ये ना के बाबे के डिठो ही काते सुनानी दे ए फोटो ददी बाबू ए फोटो वारो ए बाबू हां कम्मा यार इन में इमरजेंसी दिसे तो हेड़ी गर्मी में झोले में गोलींदा था मत इन बाबे के हां एडी काते डिठो थी नथो मिले नथो लबे ना सा यार अच्छा हां बाबू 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 काथे डिठो काढे हो अले मामा ओ मामा अरे काने को मथियो तू डिठो का था मां काढे ॾिठो मां साले काढे हो अले ये मथे तक के गुम थियो मिनट में अरे 1000 रुपया मुझे खड़ी हो तो कह चढ़ा पे पूछा तो नहीं जो नालो यो कैसे आदम तू रे जब फोटो देखा नालो नहीं तो आ ना फोटो तेरे सुञाणी दस ना काने हो यार ये मामा हमरा डिटी टोपी पातल गाड़ी अछड़ी दाढ़ी हुई से केड़ो हमरा हमरा यो इते बीठो हो ये टोपी पातल अच्छी दाढ़ी तो डिठो केतरो होयो काको हो बड़ो अच्छी दाढ़ी है तो मामा अच्छा काको होयो हां कादे होयो वयो कादे इते मामा ये बीठो हो ये असा चो दे 1000 रुपया थी इन में जेको ओ छा नालो हुयो ते काजे आदम काजे आदम जो फोटो लगल है इसने असा चो दे काथे मिलदो ये मथे ते के गुम थियो ता छा उनके देखारियो 1000 रुपया 1000 रुपया देखारियो गुम थियो हां ये मथे ते के गुम थियो देखारियो केड़ो 1000 रुपया वो मुके ये देखारियो मामा ये वेटा दे सा हां ये सा वेटा देते हां वो इते बीठो हो माचो मास हां माचो मामा ए बाबू काथे मिलदो हां पोचा को ये वतई हां ये वती वरी मथे तक के पियो ना गुम थियो न ता उनके छा चयो ए असा के ए छा नालो है न काजे आदम असा के हे काथे मिलदो असा जो कम आहे इन में अच्छा हे काथे मिलदो हां हां इनके काथे डिठो आ हां हां यार इनके काथे डिठो आ हां काथे? ॾिठो आहे। काथे डिठो आ हाँ? अरे ये काने हो ये काने हो रही मामा अब माखे चंपा सो तो हणे अरे बियो हमरा गुम तो वने लगे तो जिन्न में नथी अलाए वण वण अलाए माए बहुत ते जिन्न में नथी अरे हिते रस्ते ते जिना काढो ईंदा ओए मथे तक तो गुम तो थी वने अलाए छा चक्कर आयो तू मथे तक दिसा माखे दे ना 1000 त मत क्या ना आ बी दिसो यार यो तो आजमायूं बी ते बी हां हिते बीठो हो ना हां ये हथ में वठो ये मथे तक के पियो हां मथे त क्या हाँ मथे तक दिसा तू गुम तो वने हाँ अरे ये मार संगती का दियो मीरा ओ मीरा अलाए छा चक्कर लगे तो ये वण गोरो अलाए छो 3000 भी हले या मीर भी गुम थियो मथे तक हाली छॾे त भाई ये मथे तक मां गुम थी वञा नंढड़ा ॿार मुंहिंजी घरवारी आहे पोइ आहे घर आहे ओ ॾिसा यार मज़ो आहे मथां ईअं मथे तकियो तो मथां अयाशन में हुजनि ऐशन में हुजनि जन्नत में हुजनि थी सघे क़यामत अचण वारी आहे माण्हू पाण वटि ईअं उॾरनि था वण त गोरो न आहे ये बि सही आहे हलो ठीकु आहे मां हीअं पैर हुयसि ईअं माना मथे तकिया ईअं मां तो ही बीठो हाँ? अरे उसको टकारी हुई मोची अलाए चाहे वाह मेरी याद है पैसा भी व्या स्कूटर भी वही लगे तो जिन्ना ने भजी जान चलाया ये जिस कम करे देखा मामा हां बाकायदगी 3000 भी खसा से मोटरसाइकिल भी खसा मोटरसाइकिल भी हाणे पयो घुमंदो त जिन्न हने माखे भी गोली ईंदी तोखे त गोली न छो हा। पतायो मां त चरिया तू पाड़े जो बियो हां न संगत कार बुधो हीअं था कयूं हाणे हां ठीकु आहे हाणे मोटरसाइकिल भी आहे 3000 भी आहिनि बेईमानी न कजे ॾिसो सॼो आइडियो मुंहिंजो आहे बेईमानी कोन कंदा हा ठीकु आहे हा हाणे 1000 जेकॾहिं विरहायूं था 3000 ठीकु आहे बघा हिन जो कीअं मसइलो कयूं हाणे हिन जो मसलो हा न मथे न तकींदुमि बाबर तव्हां गाइब थी वेंदो मथे तू न तक हा मथे न तकींदुमि हाणे हीअं कयो हा। हे हेॾे कर मां सम्झायईं हा। तूं बि हेॾे कर हाणे ॻाल्हि ॿुधो हे 3000 झलियां थो मां हा। बाक़ी मोटरसाइकिल तव्हां ॿई पाण में विरायो छा कंदी घणो कंदी अरे काबाड़ में ॾियोसि बि 15000 कंदी मां हिन जे करे नथो कयां त मुंहिंजे पाड़े में वेठो आहे न सुभाणे ॾिसंदो वरी उल्टो फिल्म ॻिची में पइजी वेंदो चई जाई तो बसि 3000 ये गल सही है सर
हाँ बस वरी हिनखे खपायूंसि था। हाँ बस पोइ हाँ, मोटरसाइकिल पाण खणूं था। हीअं कयो न टाकी टापा आहे हो कढी सॼी बोरे में विझी खपायोसि। बस मिड़ई को त बिलो कयूंसि था। हाँ बस ठीकु आहे मां हलांव थो। हाँ ठीकु आहे हाँ बस ईअं सही आहे। हलूं। हाँ बस सही आहे मोटरसाइकिल पाण खणूं था। ही छा पिया कयो? ज़ालक जे मार्शल वारे दौर में लाश न खमिया विया। एॾो ज़ुल्म छो आख़िर छो? पोड़ा असांखे सरकारी ऑर्डर मिलियल आहे। खुदा खे मञो असांखे लाश ॾियो त असां हिनखे दफ़नायूं। मां सरकार वारो मजबूर आहियां मजबूर। अरे नीमक हराम, तव्हां असांजी टैक्स मां था पगार खणो ऐं वरी असांजा लाश था गिरफ़्तार कयो। हिन लाश ते ॾोह साबित थियल आहे ऐं हीअ लाश शरपसंद लाश हुयो। हिन रोड बंदि करे कानून टोड़ियो आहे। कानून कहिड़ो कानून? छाजो कानून? किथां जो कानून? इहो कानून जेको ग़रीबनि जो जीअण जंजाल करे ऐं अमीरनि जी गुलामी पियो करे, इहो कानून? या उहो कानून जेको ग़रीबनि जा घर उजाड़े ऐं अमीरनि जी दलाली पियो करे? या वरी उहो कानून जेको पंहिंजा बिबतो करे ऐं ग़रीबनि ते तशद्दुद करे, उन्हनि ते गोलियूं हलाए, उन्हनि खे शहीद थो करे? इन कानून जी ॻाल्हि थो करी। इहो कानून जेको असांजे लाशनि खे खंभियो पियो वञे, हाणे इहो ई कानून रहियो आहे। तूं चुप कर, तोखे कानून जी काई बि ख़बर न आहे। ऐं हिन लाश कानून टोड़ियो आहे। कानून हिन लाश खे 13 ॾींहं रिमांड में रखियो वियो आहे। रिमांड में। ऐं हा मां तव्हां सभिनी खे इहा सलाह थो ॾियां, कोर्ट में वञो, हिन जी ज़मानत करायो, पोइ तव्हांखे लाश मिलंदो। इहा तव्हांजी बुज़दिली आहे जो लाशनि खे बि खंभियो था। बुॾी मरण घुर्जे अहिड़ी सरकार खां। अरे बुॾी मरण घुर्जे अहिड़े कानून खां। बेशर्मी जी बि हद हूंदी आहे, पर तव्हांखे बुॾी मरण घुर्जे। चाचा चाचा मां तव्हांखे ऐं हिन क़ौम खे हथ ॿधी इहा गुज़ारिश थो कयां, ॾिसो दुनिया वारो, पंहिंजा हक़ वठण बि गुनाह थी वियो आहे। पहिरियां त माण्हुनि खे खंभे मारियो वेंदो हुयो ऐं हाणे लाशनि खे खंभियो थो वञे। जागो खुदारा सिंधी क़ौम, जागो। जेकॾहिं अॼु तव्हां न जागंदव त सुभाणे तव्हां सां बि अहिड़ो असर थींदो जहिड़ो हिन चाचे सां थियो आहे। खुदारा जागो, जागो। पंहिंजा हक़ वठण जे लाइ अॻिते वधो ऐं दुश्मन जी नापाक साज़िश खे नाकाम बणायो। खुदारा उथो, उथो, पंहिंजो पाणी बचायो, पंहिंजी सिंध बचायो, पंहिंजा वसीला बचायो। जागो सिंधी, जागो। खुदारा मां तव्हांखे हथ थो ॿधां, जेकॾहिं अॼु न जागंदव त सुभाणे तव्हांजे घरनि में बि इहे ई लाश पिया हूंदा ऐं तव्हांखे पंहिंजा लाश ही सरकार, ही कानून लाश खणण बि न ॾींदी। उथो, उथो, जागो। सिंध जे लाइ जागो, पंहिंजे हक़ जे लाइ जागो, पंहिंजे बचनि जे लाइ जागो, पंहिंजे मुस्तक़बिल जे लाइ जागो, पंहिंजे पाणीअ जे लाइ जागो, पंहिंजे पाणीअ जे लाइ जागो। हया कयो, शर्म कयो। लाश ॾियो, लाश ॾियो, हया कयो, शर्म कयो। लाश ॾियो, लाश ॾियो। केंडाल ठाहिण, बंदि कयो, माण्हू मारण, बंदि कयो, ही लाश खंभण, बंदि कयो, ही लाश खंभण, बंदि कयो, ही लाश खंभण। बंदि कयो।